ये दे, मोर पहले ही आगे, मैं मारत हूँ। अब तो गेस बेटा तिहा। ये 10। ए रे, बाज गए रे। तोर बारी। 10। जोर से मार के बता भाई। 20। अबे जोर से मार ना बे, इसे टूटे वाह, इसने मार, इसने मार। ए, दूर दूर में मार बता दूँ, मैं मार दूँ मैं, हाँ। अइसने खेलते हैं, मैं बतात हूँ। मैं 50। जोर से मार बतात हूँ मैं। अरे 50। मैं नहीं खेलूँ, मैं नहीं खेलूँ मैं। अब कैसे निकल लेबे? हमार मर्जी है, हम किसे मारन। मैं बतात हूँ पल्लू, मैं मार दे हकन दे, हाँ। इसने रोमटाई लेके मत खेलते हैं। खेलने वाले लावा नहीं। ते इज्जत से सोच बैरा, मैं ऐसे खेलता हूँ। चंदा रे, ए रे मोर चंदा, बन गेस मोर छाती के नागिन। नहीं पास बेटा, नहीं पास मला। अरे, अरे, का हो गए? देख ना बाबू, मार के भागे हे। नहीं मारे हो तोला, साले चीटिंग करथे रोमटा, मारो जगह छोड़। अरे, नहीं, नहीं, पानी लेते हैं, मैं 10-20 करत हूँ तो अपन मार के भाग गए। मैं जानता हूँ मैं यहाँ, हैं? छोटे तो फायदा उठाता जोकर, हैं? भाई, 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 भाई। चुप, चुप, भाई, भाई। चुप, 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 चुप। सुन ना, तोला बाजार ले जाऊँ, तोला 1 रुपया चॉकलेट खरीद दूँ। 1 रुपया चॉकलेट? हाँ। अरे, अरे, चुप, चुप रे। अरे, चुप, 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 चुप। का मछली बाजार बना के रखे हो तुमन? काहे नहीं है भाई? चुपचाप नहीं रह सको? खाना खाहू कि नहीं? अभी ले बता दो, नहीं बाद में खाना नहीं मिले। का सब्जी बनाबे मम्मी? करेला के रस्सा वाला सब्जी बनाहूँ। करेला के सब्जी? वो भी रसा वाला? सूखा बनाते ते को खा घलोक लेते हैं। अउ 2 दिन पहले रांधे रहे ना, रोज रोज के उही उही सब्जी खवाथे, मस्त खीर पूरी नानते दबाते। मस्त छोले भटूरे, गर्मी के छुट्टी कुछु तो अच्छा से खवा दे। अब्बड़ दिन हो गए मटर पनीर नहीं खाए हन। बना देना माँ, मजा आ जी गऊ। मैं तुहार मन से आर्डर नहीं पूछत हूँ, जेन फरमाइश झाड़त हूँ, जेन बनाहूँ ठूस लिहूँ, नहीं तो कुछु नहीं मिली। अरे बेटा हो, रहन दो, करेला के सब्जी बने, पनीर के सब्जी बनाही पूरा रस्सा वाला, हैं, मतलब पनीर के इतना बेइज्जती देख के मोर से तो नहीं देखे जाता है पनीर के साथ। बीच में बोलना जरूरी है? बड़ा पनीर के बेइज्जती की चिंता होवत है। बाप पुरखा में कभी घर में सब्जी पनीर के बने है? बड़ा मास्टर शेफ बनत है। घर में पनीर नहीं बने तो का होगे? पार्टी में तो अब्बड़ पनीर खाए हन। ते रहन दे, जेन बना तेन बना दे, हम वही खा ले। पनीर खा। बस यही बस बचे रहे सुने बर। दिन भर घर के काम करत हो, ओकर बावजूद मोला चार ठो बात सुनावत है। मैं तो ये घर की नौकरानी हूँ, तुमन राजा। अरे पापा चुप हो जाना, नहीं तो कुछ खाए नहीं मिली। फिर वो दिन से ही लांगर के रहे लग गई। हाँ ना यार, एकदम। मोर बाबू से हाथ मांगे बेरा बोले रहेस कि शहर में ले जाके रानी बना के रखूं, यहाँ गांव में लाके मोला नौकरानी बना के रख दिस। ते रहन दे, तोर बाप तो कह रहिस कि हमर बेटी ले सब रंग रंग के सब्जी बनाए ला आथे, हैं, मोटा रोटी बर आटा लगाथे, चीला बनाए के काम आथे वो ह। तैं मोर बाबू के बारे में झन घोटिया, चुपचाप सब्जी सुधार अगर खाना है तो। मैं नहीं सुधारंव। त महूँ नहीं रांधंव। ठीक है ना मातरान, जब देखे तब एला ना खाली बहाना बस चाहिए, कुछ ना कुछ बहाना मारे खाना नहीं बनाना है एला। हमला भूख नहीं, हम नहीं खान। गए भाई, आज तो जो खाए नहीं मिली रे। मैं का कहता हूँ, 5 रुपये मिला दान ना, एक कुरकुरे खाबो। चल बे, कुरकुरे में पेट नहीं भरे। चलो निकलो ये मेर ले। जब देख कब खाना खाना, एक दिन नहीं खाओ तो मर जू रे। नहीं, हमला देख, नहीं खाना माना, हो गए। अरे छोटू, काय कर सकते मैं? भूख के मारे हलाकान हो गए हो यार, खाए बर बिही दिखत घलोक नहीं है, खोजत हूँ का तो मिल जाता। अबे यार, भूख मोला लागल, देख, मैं समझ नहीं पाता काय करूं, तो का पैसा वैसा रखे क्या रे? पैसा नहीं है, तबे तो बिही खोजत हो बे, पैसा कहाँ रे? साले आनी बानी खात रहिथे तही है। अबे एक काम कर, पिज्जा मंगवाबो का? हाँ, तोर ददा ह लाही गाँव में पिज्जा। ददा काबर लाही बे? डिलीवरी वाला बाय लाही ना बे, सिर्फ ऑर्डर करे लगथे। हाँ, बस बोले। हमला पैसा जुगाड़ करना है। बोले बस ले हो जाई तो ना। पैसा कहाँ लाबो? ते ह माँ करा जा, माँ तोला बिकट मया करथे, अउ पापा करा जात हंव। माँ करा सीधा 500 रुपया मांगबे। नहीं भाई, मना वना कर दिही, मार मुड़ी नहीं तो। जा ना बे, मांगबे, साले बिना मांगे मैं मना कर दिही। मत कर, हाँ, तू बता तू। साले जहान मार, तोरे सेती दाई ददा मन झगड़ा करे हे, तो एकरे नाम से लांगर घूमत हन। का हो गे? ए यार mummy. Control your language. I am not यार। मम्मी ल कब ले अंग्रेजी आगे? तोला कब ले अंग्रेजी आगे? सत्संग बेटा, सत्संग। सत्संग में अतना अंग्रेजी सिखाथे? तोला का काम हे बता? अरे मम्मी, खाना बना दे ना। बेटा, मैं खाना नहीं बनाने वाली। मोर बनाए खाना में स्वाद कहाँ आथे? अरे बना दे ना, वो मन तो इसने मजाक करत रहिसे। तोर हाथ के खाना के स्वाद तो कहीं नहीं मिले। सब जानत हंव तुंहर मन के चालबाजी। मैं खाना नहीं बनाने वाली। ते एक काम करथन मम्मी, पिज्जा मंगा लेथन। ये पिज्जा का होथे बेटा? अरे मस्त खाए के चीज होथे, मजा आ जाथे। अच्छा त सब सामान ला दे, मैं बना देवत। अरे ऑनलाइन मिल जाथे ना, ते काबर मेहनत करबे? घर में छोड़ के जाथे, खुद आ जाथे, बैठे बैठे खाबो मस्त, मेहनत करे नी लगे तोला। त ला दे बेटा, आज खा लेथन तुंहर पिज्जा घलो। 500 दे, अभी मंगा देथंव। अरे बाप रे, अतना महंगा? इतना तो मोर हफ्ता भर के सब्जी आ जाही। स्वाद भी तो उसने रहिथे। मैं 250 देवत हंव, बाकी अपने बाबू से मांग ले, वो तो खाही ना। चल ठीक है, दे दे। जा धनिया के डब्बे में डले हे, ले लेबे। तुही मन तो जी के आधार हो, दूनों लगे कोई काम के नहीं। साला मन खाली खाना पीना। वो कुछ गोठियाथे बता, नहीं? हाँ, हाँ, सही कहत हस। सब जमीन जायदाद ला हमरे नाम मा कर दे, अइसे गो? हाँ, हाँ, सब वो जमीन जायदाद तुम्हरे मन के नाम कर दे। ये लइका मन कोई काम के नहीं। साला मन खाली खाना पीना। वो कुछ गोठियाथे बता, नहीं? मोर कोती गोठियाना चाहिए ना बता, हैं? इसने थोड़ी बात चलथे जी। अउ तुम खूब तुही मन ला पिया हम। अरे बाबू, ते माँ के मस्त गोठियाय गो, मस्त मजा से खाय। हाँ, त अइसने दबा के रखे जाथे रे। हाँ, हाँ, त बाबू, हाँ। मैं का कहिथंव, सुन ना, माँ का माफी मांग लेगू। मैं? वो अगर माफी मांगू? चल, मैं अइसने ना हंव। एक घांव बोल देंव त बोल देंव। देखा था कइसे कर था तोर दाई हा। खाना पीना नहीं दे, नहीं दे। बिना खाए हमन मर जाबो का? भूख लागत गो, बिहने ले कुछु नहीं खान गो, अब्बड़े लागत हे। खाए पिए के नाम मत ले बेटा, भूख मोला लागत हे। बाबू, एक काम करथन ना, पिज्जा मंगा लेथन, पिज्जा। बेटा, यहाँ बिहनिया ले पानी पी पी के हालत खराब हे, त पिज्जा बोलथस। काय करबो पानी वाला पीवे वाला चीज, कुछ खाए वाला चीज बता। पिज्जा मंगाबो गो, खाए के हरे, पिए के नो हे। खाए के हरे? हाँ। मंगा ले। त पैसा दे ना। कितना लगे? 500 रुपया के। 500 रुपया? बेटा, अतना में ना पूरा पारा मोहल्ला ला हमन समोसा खवा देबो। का बाबू, तहूँ कंतरी आदमी सही सोचथस। बड़े सोचे कर ना, पिज्जा यहाँ पर तो यहाँ पर। ऐसे? हाँ। ले ठीक हे, तो कुछ कम कर ना पैसा का, छोटे वाला मंगा ले ना बेटा। मंझला मंगा लेथन, 300 रुपया का, 300 दे। 300? ले ठीक हे, मैं पर्स ले ले। सही में? 300 बस निकालबे, ओकर ले ज्यादा होही तोर हाड़ा गोड़ा तोड़ देहूँ। हाँ, हाँ, हाँ। चल जा। एमे आथे भी नेटवर्क। हाँ, काय नंबर रहिसे रे? 79875221। घंटी जाथे, घंटी जाथे। उठाइस रे, उठाइस रे, उठाइस रे। Hello. Hello. How can I help you, sir? अंग्रेजी में गोठियावत हे। अबे लंदन में लगा देस का बे? हेलो, पिज्जा वाले बोलत हस? हाँ, बोल रहे हैं। हेलो, हाँ भैया, एक ठो पिज्जा भेज देबे हमर गांव में, हमर घर में। हमारे यहाँ कई तरह के पिज्जा है, farm house, regular, extra large, cheese burst। आपको क्या चाहिए सर? ए गोठियाथे बे, आनी बानी पिज्जा। 500 रुपये वाला हवे? हाँ है। हाँ तो उला भेज दे, उला भेज दे। सर, एक्स्ट्रा चीज डाल दूं क्या? काय चीज? अरे सर, चीज पिज्जा में डलता है। काय का चीज डालहूं कहिथे बे? मैं कहता, हमन ला कुछ नहीं, बस 500 रुपया वाला भेज दे। भाई बाम्हन आदमी यार, काय काय चीज खवा दिही। Okay sir. Sir, आप अपना एड्रेस बताएंगे? एड्रेस? एड्रेस ये सरायपाली बसना भैया। मोर हो गे फंसना। अबे नाच झन बे। सर, हम आपको पिज्जा डिलीवरी नहीं कर सकते। काबर जी? आपका एड्रेस बहुत दूर है सर, आधा घंटे से ज़्यादा समय लगेगा, जिस वजह से पिज़्ज़ा ठंडा हो जाएगा। अरे खा लेबो हमन ठंडा, ठंडा पिज्जा खा लेबो हमन। ठीक है सर, मैं अपने डिलीवरी बॉय को अभी भेजता हूँ। हाँ ठीक है, ठीक है, जल्दी जल्दी, ठीक है। आवत दे, मस्त खाबो एकदम, मजा मजा। चंदा रे, ए रे मोर चंदा। कब आही रे तुम्हार पिज्जा? अरे आवत हे ना। पूरा हालत खराब होगे भूख के मारे। आथे, आथे, आथे। हाँ, हाँ, तोला बहुत जल्दी हे। खा खा के इतना मोटा गए हस, बटन तक नहीं बंद होवत हे। बड़ा आए हे पिज्जा वाले। ऐसे कुछ नहीं है, वो बटन बंद नहीं करों मैं, हवा आथे तेकर सेती। अभीच्चे बंद कर लेथों। शर्ट छोटे होगे ना। अरे यार, ए, फोन आगे, फोन आगे, फोन आगे। हेलो। हाँ सर, मैं पहुँच गया। हाँ भैया, हाँ भैया। अरे वो जगह नीचे आबे ना तो। अरे, अरे, जा ना, चौक में जा ना। आगे पिज्जा। नहीं लगे तो रांधे ला। हाँ भैया, एती, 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 एती। भैया, ये आपका डिलीवरी। चल, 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 चल। भैया, पैसा। पिज्जा आगे, पिज्जा आगे, आगे, पिज्जा। पिज्जा, हाँ, पिज्जा आगे। हाँ, खाबो। ले रे पिज्जा। हाँ, हाँ, मस्त लगथे। 500 में कन। हम बने लगथे। साले हो, पहले ही बता दिया तो मैं अंगाकर रोटी बनवा देते हो। अंगाकर रोटी? हैं? नहीं, वो भारी टेस्टी रहिथे यार। बहुत टेस्टी बता रहा हूँ मैं।